सारी बहना ने राम राम। आज मेरी बहना ने भाई एक जमा अच्छी सी विवाह कथा सुनावांगे और सारे बहन भाई ध्यान तै सुनियो। भाई जिस तरह बड़ी कथा हो जावे तो किसे बहन ने तो भाई मजा सा आवे और कई बहन भाई बड़ी जान के भाई सुनदी कोनी। तो बहनों भाई कथा तो जरूर सुन्या करो भाई, उसका पीछे तो भाई उसका क्या हल निकले, भाई उसका के वो आवे, तो ये कहानी तो आपां ने जरूर सुननी चाहिए। तो जिस तरह बहनों भाई एक राजा था, राजा था तो वो अपना लड़का ने ब्याहन चला गया। तो जिस तरह बहनों ब्याह ब्यूह का जब वापिस चाले ना, तो एक बन में तो वह बैठ गए। भाई जिस तरह भाई चार चार पाँच पाँच दिन चाल्या करदे, तो दो तीन तीन रोटी होया करदी। तो आके करके अपना जिसे वहाँ बन में आन के रुके करे, बड़के पेड़ बहरा थे, गहरी छाया थी। तो भाई जिस तरह और बरात तो एक साइड में बैठ गई, और जो राजा का लड़का था वो बड़ के ऊपर तलवार धर कर हर तरह बैठ गया, और वह डोली में वह उसकी जुकर पुत्र वधू बैठी थी, यानी कि उस लड़के की पत्नी बैठी थी। तो वो तो उसने देख के करके अपना वा जो तलवार थी ना, जो वा लड़का की बहू थी, नई नई बहू ना भाई कड़े नींद आवे थी और तो वा उस लड़का कान देखेगी भी उस तलवार कान, भाई या तलवार पड़ेगी इसका हाथ कटेगा, वा तलवार पड़ेगी इसका हाथ कटेगा। तो उसका मन में यही शंका हुई रही। तो उस बहू ने नींद नहीं आई, तो वह अपना उठ कर सहज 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 चाल के और उस तलवार ने एक काना करण लगी। जिसी जोर सु आई अपना उस, जो उस लड़का की बहू थी उसने हाथ लाया, तो वह डर के मारे नए नए बालक के वही हाथ कामण लाग जे करा, तो अपना उसने है ना, वह अपना वह तलवार उसका हाथ तै छूट गई। और छूट दे उस लड़का का वह लाग गई, लाग दे उस लड़का का हाथ कट गया। हाथ कट दे लड़का ने तो भाई किलकार मारी। तो भी जितनी भी बरात थी, लोवा धोरा की थी, वह सारी खड़ी होगी। और तो भी कहने लगे नु कह, भैया तो इस लड़का ने मारा थी। तो उस बहू ने भाई हाथ जोड़ लियो, मैं तो भाई न्यू न्यू तलवार ठाऊँ थी और न्यू मेरा हाथ में तो छूट गई, मर गया। भाई कोई अच्छी कहने वाला, कोई माड़ी कहने वाला, गाम राम मरे कह दे ना भाई, पहली बार न्यू आवा थी और भाई इसने तो लड़का का हाथ काट दिया। और भाई आज का जमाना में न्यू हो जा तो बहू ने ल्यावा कोनी, तो अपशकुन बता के भैया तो मेरा बेटा थी मारा थी, न्यू थी 20 बात बना दे हैं। तो अपना वो उसने ले आए करे, गाम में कोई कहे, अब बहू आई है तो भाई न्यू और न्यू आई थी तो हाथ काट दिया, न्यू है, न्यू है। तो राजा भी बड़ी सोच में था, वो तो अपना भाई जिस तरह एक दो महीना सोचेगा करेगा, अरे इतना जल्दी क्यूकर जा, न्यू तो उसका दरबार में भी पंडित आ थर जा, उस पंडित ते पूछा तो उसकी कोई इज्जत नहीं रहे। तो उसने सुनी थी भी कोई भाई जिस तरह बतावा है, अच्छा पंडित है भाई, मैं उसने पूछ के आऊँगा भाई या बहू सही है कि गलत है। तो उसका मन में तो बहू एक प्रति थी भाई, ती मैं राखूँ कि ना राखूँ। तो जिसा हो गया ना, तो जी जो पंडित था, जो उसका पतरा देखा था, तो उसमें तो भाई जिस तरह उसके घर आली थी और उसमें जमाना रेल भाई संगत कह दे, आदमी कह दे, तेरे मेरे वर्गा दुखी भाई बतेरे बैठे थे। और इतना बड़ा राजा, और जिस तरह भाई एक छोटा घर में बड़ा चल्या जावे तो भाई सोचा भाई मेरा घर में बड़े आदमी आए हैं, बहुत खुश हो जाया करे, तो उस ताई कुर्सी दे दे, बैठ गया। तो अपना वह संगत अपने सारी लकड़ ली। तो अपना उसने जिस तरह भाई उस जो देखा था, करा था, उसके घर आले जिस तरह वो राजा बैठा था ना, तो बिरड़ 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 कर दे फिरे थी। भाई इतने देश ने बुला ले है, न्यू है, इनती चाह पानी प्यावा, न्यू करे, भांडे कुण मांजे, या वा रे और रे, तो उसकी लुगाई चढ़ रही थी। एक बार तो राजा ने सोचा, भाई जब इसकी लुगाई ये इतनी भाई भौंकण लाग रही है, करण लाग रही है, तो कड़े की भाई पूछण आया है, अगर जे यो ओ इसा यो जाणे ना, तो ये अपनी लुगाई ये ना वो कर सके है। तो भाई के होया, आप राजा उसका पास चला गया, बोले, "आ जा राजा जी, बैठ जा।" नु कहा, "पंडित जी, राम राम।" भाई कहण लग गया, "भाई तेरी लुगाई भैया इतनी बिरड़ बिरड़ कर दे, हंड रे और रे।" नु कहा, "इसका कुत्तक नहीं मारे जांदे।" नु कहा, "राजा," नु कहा, "मन्ने बेरा," नु कहा, "इसका कुत्तक क्यूकर मारो?" और जब इतनी बेरा लग गया तो जमाए और कलेश हो जाएगा। बोल्या, "क्यां तै?" नु कहा, "क्यां तै के?" नु कहा, "या पहलड़ा जन्म में," नु कहा, "गां थी अर जोहड़ का कांठा खड़ी थी अर मैं काग था। अर नु कहा, इसकी पीठ में घा हो रहा था अर मैं इसकी पीठ पर बैठ कर इसका घा में चोंच मारूं था।" ज्यांतै या इब ये बोल बोल के या मेरा चोंच मारण लाग रही है। इतने पुंजड़ मारा, गेला लपेटा में मर गया, उलझ गया इसका पुंजड़, मरिया पड़दे गेला इसके जान लिकड़ गई। बोले, अच्छा। न्यू कह, इब या तो लुगाई बन रही है अर मैं आदमी बन रहा हूँ। न्यू कह, इस बात नै आड़े दबी रहण दे, बस आगे ना उघाड़े ये लेके। तो भी कहण लग गया कि भाई तू क्यां तै आया, तेरी भी बताऊं। न्यू कह, तेरा बेटा है ना, पछला उसमें जन्म में, न्यू कह के भाई एक वो था, साधु था, अर यो तपस्या करण लाग रहा था, रगवाले भाजे आवे थे गां के पीछे। Our new कह के जिस तरह भाई ती न्यू हाथ कर दिया न, ती पूछा गां कित ओड़, न्यू कह न्यू न गई। भी जुण सा ती हाथ करया न, ओ इसका हाथ कट गया। न्यू कह, या गां है, तेरा बेटा वो है। बोला, या पीछे वाली कहानी है। न्यू कह, बोले, अच्छा। तो बहनों भाई, जिस तरह फिर उस राजा का थोड़ा हा न्यू होया भाई, ये तो जो अपने कर्म तो घूम के आवे ही आवेगा, चाहे आपा कितना ही जोर ला लें, पे आपा कितने हो जाए, जब भगवान के साथ आए। भी कृष्ण के देख ले, इतना युद्ध की सारी प्लानिंग कर कर रहे और बस एक श्राप के कारण उसका वंश नष्ट हो गया। भी भगवान भी जब गए हैं, राम गए, तो कृष्ण गए, इतने बड़े आकर चले गए, तो आपा कौन सा खेत के मूले हैं? भगवान ना गेला, इतने इतने बड़े भगता गेला, इतनी कष्टाई होवे है। तो या तो थोड़ी भी अपन मन में नहीं लेनी चाहिए भी मेरे ऊपर यो कष्ट क्यों आया। मैं भी भगवान जुण सा भी कष्ट देगा, वो मैं सहन ने तैयार हूँ। भी भगवान की तो गलती कदे नहीं काढ़नी चाहिए। जिसा आपा कर्म कर रहे हैं, जिसा अपन कर्म बनाया ओड़ा अपन जरूर मिले है। अपना करया ओड़ा भगवान किसी का नहीं रखता। भगवान तो बड़ा रजिस्टर ला रहा है, भी जितना अपन कर रखा भगवान ने सारा लिख रखा। तो भी इसी कारण भाई जिस तरह आप ही भगवान के पास जावा ना, तो अपन भगवान का बेटा बन के जाना चाहिए। भगवान ते मिलन जावा मंदिर में या कहीं भी, अपन जमाई बन के नहीं जाना चाहिए। जब आप जमाई बन के जावांगे, के होया करे, अभी जमाई तो मांग्या ही मांग्या करे, और बेटे ती कदे मांगण की जरूरत नहीं होंदी, क्योंकि भगवान भी जिस तरह बाप अपना बेटा ताई तो आपे दे दिया करे, क्यों मरने के बाद तो सारी उसकी होई होवे है। और भी जिस तरह अपना बेटे की जरूरत की चीज़ होवे तो बाप आपे ल्या के देगा। मेरे बेटे ने साइकिल चाहिए, मेरे बेटे ने गाड़ी चाहिए है, मेरे बेटे ने घर चाहिए, मेरे बेटे ने बहू चाहिए है, तो उसी प्रकार भगवान भी अपनी ख्यास रखे है। उसी प्रकार भगवान अपन सब सारी चीज देगा। जै अपन कर रखा है तो देवेगा, और जै ना कर रखा तो भगवान अपन तो उस जगह तो फिर उस टाइम पर तो आकर भगवान भी खड़े हाथ कर ले, न्यू कह दे, बेटा मैं कुछ नहीं कर सकता, भी मन्ने तो बहुत कुछ दे के घाल्या था, तो अगर जै तन्ने ना ही करया तो मैं कड़े ते दूँ। तो बहनों, यह कहानी इस तरह है। तो सारी बहनों ने राम राम। जब बहनों कहानी अच्छी लगी हो तो सारी बहन भाई एक आधी भी जुण सी भी बहन ती करना हो तो कमेंट जरूर करया करो। सारी बहना ने राम राम।